हेलो दोस्तों, हमारे नए नए वीडियो देखने के लिए हमारी यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करें और न्यू अपडेट जानने के लिए बेल आइकन ऑल पर क्लिक करें। फंसाए मोला मैना फंस, या हो रे गोड़वाना भुइयां पइयां लागव तोर, या हो रे गोड़वाना भुइयां पइयां लागव तोर, सेवा जोहारव रे, सेवा जोहारव रे। या हो रे गोड़वाना भुइयां पइयां लागव तोर, या हो रे गोड़वाना भुइयां पइयां लागव तोर, सेवा जोहारव रे। तो टांडिया जी, सबसे शुरुआत में जब आप ए लाइन में आए हो, तो आपके शुरुआती तौर में काहे कि कुछ भी काम शुरू करबे तो थोड़ा से रोक टोक रहिथे, तो आप मन के सबसे ज़्यादा सपोर्ट और सहयोग कौन कर रहिस हे वो समय में? अब वो समय में का है कि मैं गांव में बजाए वाले मन मिलिन, त मोला सबो मन सहयोग दीन। अउ ओकरे सहयोग से मैं आगे बढ़ेंव, अउ उन्हू मन ला देश दुनिया घुमाएंव। और अब धीरे धीरे तो पार्टी ह अभी तक चलत हे, पर नया नया मन शामिल हो गए हैं, पुराना पुराना होत गइन तो छोड़ दिन। अब यदि हमू मन पुराना हो जाबो, त हमू मन छोड़बो, त हमर कोनो नया बनाही, त ओ मन ये कार्यक्रम ला चलाही। लेकिन मोर छत्तीसगढ़ के जेन गीत संगीत हे, हर प्रकार के संगीत हे, वो सबो प्रकार के ला कोनो मन भुलावे झन। जतका पुराना संगीत हो, एक साथ सब चले। कोनो मन महाभारत गाथे, कोनो मन पंथी गाथे, कोनो मन सुआ ददरिया कर्मा, कोनो मन फाग गाथे। अब मैं हा तो सबो चीज विधा ला कैसेट ऑडियो मोर कंपनी हा करिस। कोनो ऐसा विधा नहीं है कि मैं हा, जैसे भरथरी हो गे, मैं सबो चीज गाए हों। जैसे भरथरी हे, फिर एमा शादी गीत घलो मैं लिखे हों, बनाए हों। शादी कैसेट मोर बहुत चलिस, जेमा बहुत से विधा गाना पड़थे। चूल माटी हे, मंगर माटी हे, और हरदी तेल गाना हे, भांवर गीत हे, बिदाई गीत हे। बिदाई गीत हर मैं बहुत अच्छा लिखे हों, बहुत गीत मोर बिदाई के चलिस। जिनखर एक ठन बेटी हे, दो ठन बेटी हे, जिन्हा समझथे तो गाना ल सुन के हृदय से रो उठथे। ऐसे मैं गाए हों शादी गीत, फाग गीत, ऐसे करके छत्तीसगढ़ में सबो विधा ला मैं ह गाए हों, और सबो विधा ला मैं गाए के कोशिश करथों कि कोनो विधा झन भुलावे। गौरा चौरा हे, भोजली गीत हे, सबो चीज ला मैं गाए हों। अब मोला अइसना मौका मिलिस, बहुत से कंपनी मोला चाहिस, बहुत से कंपनी मोला बुलाइस, और बहुत से कंपनी मोला अतका मौका मिलिस कैसेट में गाए के, तो मैं सबो चीज ला गा डारों, कोनो मोर से अभी तक छूटे नहीं है। तो टांडिया जी, चाहबो कि आप मन ह अतेक म के विधा के कोई एक आध विधा के गाना थोड़ा से गुनगुनाए रहिते। कौन विधा के गाना गुनगुनाओ, सुनाओ, ऐसा आप कुछ? मन हमर छत्तीसगढ़ में जोन कर्मा है, एखर बारे में थोड़ा से बता रहे थे कि छत्तीसगढ़ में भी बहुत सारा कर्मा अलग-अलग क्षेत्र बहुत सारे कर्मा है। जैसे मैं गाए हूँ अपना छत्तीसगढ़ के कर्मा है, सरगुजिहा कर्मा गाए हूँ, और देवार कर्मा घलो गाए हूँ, और पठा कर्मा अलग हो जाथे। माने सबो क्षेत्र में जाहूँ त अलग-अलग कर्मा सुने ल मिलथे। तो ओमा के मैं जैसे देवार कर्मा गाए हूँ, हमार छत्तीसगढ़ में खूब चलथे देवार कर्मा। देवारिन मन ही देवार जात के हैं, तो ओमन घलो गाथे। तो ओमन के ला, फंसाए मोला मैना, फंसाए मोला यार, फंसाए मोला मैना, फंसाए मोला यार, बैरी चढ़ भांवर जाल मा फंसाए मोला, हे बैरी चढ़ भांवर जाल मा फंसाए मोला। ए गए रे बाजार ले हेला फीता वो कारी बाई, ए गए रे बाजार ले हेला फीता वो कारी बाई। अब मोला लहिरे के सुरता आथे वो कारी बाई, तोरे चैनिता कारी। महादेवा आवय कारी, महादेवा आवय रे, महादेवा आवय कारी, महादेवा आवय रे, बैरी डुडुआ बाइल मा महादेवा आवय, ए बैरी डुडुआ बाइल मा महादेवा आवय। ऐसे देवार कर्मा मैं ह गाए हों, जेन दो तीन बार हर रिकॉर्ड होइस, हर कंपनी मन करिन मोर रिकॉर्ड, तो ये देवार कर्मा हे। जी। बहुत ही अच्छा आप मन के देवार कर्मा हे, आप मन ह हर विधा म जेन आप मन ह गीत संगीत दे हो, बहुत ही लोकप्रिय भी होइस हवय। तो टांडिया जी, अभी आने वाला दिन म आप मन के अउ कौन सा नवा नवा गीत अउ लोकगीत ही आने वाला हे? अभी मैं हा गोंडवाना निकाले हूँ कई ठन, जैसे गोंडवाना के नेता मुख्य दादा हीरा सिंह मरकाम घल देहांत हो गे ओखर। त नेता मन आइन, कहिन आप मन के स्वर से एक ठो गाना, त मैं 3 दिन बचे रहिस, त मैं एक ठन गाना गाए हूँ दादा हीरा सिंह मरकाम बर। ओ गाना मोला गोंडवाना में भी बहुत प्राथमिकता मिलिस। हाँ, दो चार ठन अउ गा डारे हूँ। अभी दे आज के तारीख में, आज 5 तारीख हे, आज 5 तारीख में मोर एक गोंडवाना गाना और निकल जही, जेखर भी शूटिंग होही और आज के डेट में शाम तक के गोंडवाना निकल जही। माने गोंडवाना विधा में भी मैं गाए हूँ और कई ठे कार्यक्रम में ला गोंडवाना में भी मोला बुलाथे, गोंडवाना भी गाना मैं ह गाए लगे हूँ। तो गोंडवाना विधा के एकाक गीत ला थोड़ा सा गुनगुनाए रहिते आप मन। अभी जेन में रिकॉर्ड होए हे, वो गोंडवाना गीत ला मैं थोड़कन गुनगुनात हूँ। यहो रे गोंडवाना भुइयां पइयां लागव तोर, यहो रे गोंडवाना भुइयां पइयां लागव तोर, सेवा जोहारव रे, सेवा जोहारव रे। यहो रे गोंडवाना भुइयां पइयां लागव तोर, यहो रे गोंडवाना भुइयां पइयां लागव तोर, सेवा जोहारव रे, सेवा जोहारव रे, सेवा जोहारव रे। ये गाना अभी निकलही। अभी आने वाला है गाना। हाँ, आने वाला है। तो टांडिया जी, आप मन के अगर शिक्षा दीक्षा के बात करें, तो आप मन के शिक्षा दीक्षा कहाँ तक अभी करे हो आप मन? मैं हा 11वीं तक शिक्षा ला करे हूँ, तहाँ बहुत गरीबी परिस्थिति भी रहे और ज़्यादा मोर संगीत में रुझान रहे, त मैं लिख पढ़ भी नहीं सके आगे और संगीत के रुझान मोला जमा दिस और संगीत के रुझान में गाए लगेंव तो जगह जगह मोला कार्यक्रम भी मिले लगिस। छेला नाच करों और रामायण गावों, तहाँ महाभारत गावे, तीन ठे कार्यक्रम मोला मिले लगिस। अउ रुझान हो गिस, तहाँ मोला कंपनी मन नहीं छोड़िन, कंपनी मन रिकॉर्ड करे लगिन, एक से एक गाना रिकॉर्ड करिन, तहाँ मोर पढ़ाई ह खत्म हो गिस, नहीं पढ़ सकेंव ज़्यादा। तो अभी तक आप मन ह काफ़ी समय से ही संगीत कला जगत से जुड़े ह, तो बहुत सारा अउ छोटे कलाकार भी होही जेन मन आप मन से सीखे ला अउ बहुत सारा सलाह लेत होही। बहुत आथे। कोनो हारमोनियम सिखा दे कहिथे, कोनो मन गाना सिखा दे कहिथे, ये गाना कैसे है गुरुजी, और ये गाना मैं रिकॉर्ड कराना चाहूँ तो कहाँ कराना चाहूँ, कैसे कराना चाहूँ, ये भी कथे, मोला गाना सिखा दे। कई गायिका मन घलो मोर से सीखे हैं, कोनो 4 साल, 2 साल, 3 साल मोर घर में रह के सीखे हैं। बहुत कन गायिका सीखे हैं, बहुत कन डांसर लड़की मन रह रह के यहाँ सीखे हैं। और लड़का मन आथे त सब ला मैं हा खाना पीना, सोआना बसना, नहाना धोना सब सुविधा देथों और सिखाथों और रिकॉर्ड घलो करथों, तो कि एमन आगे बढ़ें और हमर छत्तीसगढ़ में कोई कमी ना हो पाए। कलाकार मन के एक से एक कलाकार मन निकले, एक से एक गाना निकले, तो मोर जनता मन सुने वो गीत ला। तो जैसे कि आप मन हा लगातार गाना, गीत संगीत लेके आते रहे, तो आप मन के चले लगिस गाना मन हा, आपके नाम होए लगिस, तो आप मन के घर परिवार में और गांव में कैसे रहिस ओ समय के दौर हा का? ओ समय तो बहुत पुराना जमाना रहिस, त हमन गाना गाए ला सीखन त थोड़कन समाज मन थोड़ा आनाकानी तो करिन कुछ दिन, हाँ। लेकिन हम लगातार बढ़ते गन, लगातार बढ़ते गन, एक से एक गाना निकलते गइस, एक से एक प्रोग्राम होते गइस, एक से एक कंपनी से गाना निकलते गइस, और एक से एक प्रोग्राम लगते गइस। हाँ, कुछ आर्थिक स्थिति भी मोर बहुत गरीबी रहे, तेन हा सुधरत सुधरत माने आज तक संतोषजनक मोला सुधार माँ सरस्वती अउ मोर छत्तीसगढ़ के भुइयां अउ मोर गुरुजन के आशीर्वाद मोला मिलिस, ते मैं आज अच्छा कलाकार के हौसला में नाम मोर हे। अउ मोर आर्थिक स्थिति मोर जैसे मोला चाही वैसे मोला संतोषजनक सरस्वती माँ मोला और लक्ष्मी बिराजिस हे। ज़्यादा तो नहीं, पर मैं अपन परिवार में खुश हूँ। हाँ। तो आप मन के परिवार के बात करें तो आप मन के परिवार में कौन कौन हवय? मोर परिवार में भाई भाई मन हे तो सब अलग हे। हाँ। हम दोनों झन हन, दोनों झन गायक गायिका हो गए हन। हाँ। मोर एक ठन बेटी हे, त वो बेटी घलो संगीत में ज्वाला माई के नाम से एक कैसेट गाइस, जिन ज्वाला माई ओकर गाना हा बहुत चलिस। और मोर बेटा हे, तेन हा तो अब रिकॉर्ड करथे, पैड घलो बजाथे, आर्गन बजाथे, और मोर साथ संग में जाथे, म्यूजिक वही मोर चलाथे, और साथ में शूटिंग घलो करथे, कैमरा चलाथे, एडिटिंग करथे, रिकॉर्ड करथे, मिक्सिंग करथे, और मोर साथ जाथे भी संगीत में। तो आप मन ह बहुत समय से ही लोक कला मन से जुड़े हव, छत्तीसगढ़ी लोक कला से। तो हमर छत्तीसगढ़ में भी नवा नवा जेन युवा कलाकार आने वाला हे, सीखत हवय, इंखर मन के लिए आप मन ह अपन अनुभव से कुछ बताना चाहव, जेन कुछ मैसेज देना चाहव? मैं तो कथंव, लगन से संगीत ला करही, जेन हा रुचि करही, तो भगवान ओखर पूर्ति जरूर करथे। कोई भी काम ला सही लगन से, सही टाइम से, सही व्यवस्था के साथ यदि करना चाहे, तो सरस्वती माँ ओखर संगीत ला पूरी करथे, ओखर इच्छा ला पूरी करथे। तो मैं तो आने वाली पीढ़ी ला यही कथंव कि सीखो और पढ़ो कोई भी चीज़ ला, तो सीखा पढ़ो तो टाइम से, ओमा टाइम दे के, सही लगन दे के, सही रुचि दे के और सबसे प्रेम व्यवहार रख करके।